प्रेम भाई। हाँ भाई। माँ बर कुछ बोल ना यार। माँ बर? हाँ। अरे, माँ तो माँ होती है, माँ तो माँ होती है। ए! का हरे ते, थारी ल धो। चल, थारी ल धो। हाँ, हाँ, हाँ। तोला देख लूँ डोकरी। अरे, मसाला कहाँ गिर गे यार, समझ नहीं आत। Oh, no, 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 no. ए दे हरे का? हाँ, हाँ, thank you. अउ खाबे गुटखा कमीना? नहीं, नहीं, नहीं खाऊं, नहीं खाऊं। अब नहीं खाऊं कभू। आ दाई वो। ये कैसे ऐंठत हस बे? अबे, गुटखा खात रहेंव, माँ देख डरिस, करम मारे चप्पले चप्पल। अउ खास साले आघू आघू में दे सिगरेट ले। रे रिस्क है। अबे कुछ नहीं होय साले, डर्रात रथस एककन बात में। वो डोकरी हावे, वो देख डरही ना, तोर तो खैर नहीं है फिर। अभी देखबे, अभी तो नहीं है ना, माँ नहीं है ना, वो डोकरी नहीं है, कहाँ गे हे ते? नहीं, ये साले जल्दी कर। चल बाहर। अबे अभी सही में डोकरी नहीं है, जल्दी बाहर चल, चल, जल्दी बाहर ना। तो लाइव वीडियो आज की बात है। नहीं, तो लाइव छोड़ दो, छोड़, वो छोड़। जय जोहार संगवारी हो। नशा पानी मत करू बेटा हो, नशा पानी बहुत गलत चीज है। वीडियो के माध्यम से तुमन ला बहुत समझात हूँ बेटा हो, आज तारीख से मान जाओ, गलत चीज मत करो, गलत है, बहुत गलत है। साहेब बंदगी। साहेब बंदगी। साहेब। तो संगवारी हो, मिलथन अब नेक्स्ट वीडियो में। अउ आप मन ला ये वीडियो पसंद आए होही त लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दू। ये वीडियो के माध्यम से आप मन ला बता देना चाहत रहेन कि नशा पानी बहुत बेकार चीज है। अउ आज मदर्स डे हरे, त आज सबके माँ बाप इही कारण से खुश रही कि ओकर लइका नशा पानी नहीं करही, तभे ओकर माँ बाप बहुत खुश रही। त अपन माँ बाप ला अपन रियल लाइफ में खुश करो यार। त बस आज के लिए ये छोटे मोटे वीडियो आप मन ला कॉमेडी के साथ साथ यही बता रहे हन कि नशा पानी बहुत बेकार चीज है, बस ओकरे लिए मैं वीडियो बनाए रहूँ। त मिलथन अब नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।